सबले पहले सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल सीजी रमेश और अमर मितान में। बहुत धन्यवाद। सर, ये फिल्म में कैसे जुड़े हो आप मन ह और का कुछ भूमिका है ये फिल्म में आप मन के? सर, थोड़ा बता दो। फिल्म में अचानक एक दिलीप नामपल्लीवार के मोर पास फोन आथे कि बस्तर टाइगर के ऊपर एक ठन पिक्चर बनना है, तेमा गीत आप लिखहू। मने एकदम फोर्सली बोलथे, आपे से ही लिखवाना है। तो मैं कहेंव यार, बड़ा अद्भुत संयोग है कि बीच बीच में भेंट होत रहिस हमन मन के, लेकिन पिक्चर से जुड़ाव दिलीप नामपल्लीवार के माध्यम से मोर होइस। और वो कहानी पढ़ने के बाद में मैं चिंतन करेंव मैं, ओकर बाद जेन कहानी लिखे हैं कुणाल जी और प्रीति जी दोनों, वो कहानी ओकर घर में जा करके वो कहानी के पूरा पठन पाठन करे के बाद सिचुएशन क्रिएट होइस कि ये सिचुएशन में आप ला गीत लिखना है, तो फिर ओपर कलम चला के प्रयास करे हंव। अब देखो प्रयास कतेक सफल होथे। कैसे देखते हो सर, सत्य घटना के जो हमर छत्तीसगढ़ के लेवल के में ऐसन फिल्म बनत है, बोले कैसे आप मन देखते हो? काबर कि आप मन बहुत सीनियर कलाकार हो, बहुत अकन ऐसे देखे हो दुनिया में। हाँ, ये फिल्म के माध्यम से आदिवासी संस्कृति से ऊपर उठ के जेन पूरा देश दुनिया में अपन नाम कमाइस, अइसन महेंद्र कर्मा जी के जीवन चरित्र के ऊपर ये फिल्म बनत हे। बचपन से, ओकर जन्म से लेकर के शहादत तक के, तो बड़ा प्रेरणादायी पिक्चर रही, समाज में अच्छा संदेश जाही। सर, एमा के ठन गीत के रचना करे सर, के ठन गीत आप मन एमा देवत हो? हाँ, चार गीत के अभी सिचुएशन बने हे। चारों गीत ला जब संगीतबद्ध होही तब फिर आही, तब पता चलही कि गीत में हम जेन प्रयास करेन ओमा सफलता मिले हे कि नहीं। सर, एक आध गीत गुनगुना देते सर। यही पिक्चर के? यही पिक्चर के अगर दो लाइन अगर दर्शक बर हो, हाँ। या फिर आपके फेवरेट जो दर्शक मन खूब आप ला पसंद करते हैं। हाँ, मोर तो खैर, मोर फेवरेट में नंदा जही का चलथे, तो ओकरे मुखड़ा लगा दो। कोई भी। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। कमरा अउ खुमरी अरई तुतारी, अरा रा रा ता ता छू। क्या बात है। सर, आप मन के जो नंदा जाही वाले गीत भूलन the मेज फिल्म में आवत है, ओकर बारे में थोड़ा सा जानकारी बताओ। हाँ, भूलन the मेज। आप मन के जो गीत रचना है, वो पहली ले गिरिस फिल्म में। हाँ, हाँ। ओकर बारे में बताओ। गीत ये मने का है, 2012 में जब मैं नवा रायपुर में अपन वार्षिकोत्सव कार्यक्रम होथे छत्तीसगढ़ के राज्योत्सव में एक रचना ल पढ़ेंव, तो ओकर डायरेक्टर ओमे रहिस हे श्रोता के रूप में। अउ मोला 2.5 साल तक खोजे हे कि कोन हे, का हे, एकर नाम, गांव, पता, केवल गीत ल सुने हो। एक बार अचानक संस्कृति भवन में मुलाकात हो गे, वहाँ फिर इसने दो लाइन गुनगुनाए तो बोले, "यार, आप ही हो क्या?" तो अपन साथ फिर लेगिस अपन स्टूडियो में, स्वप्निल स्टूडियो में। अब बताइस कि मोरे पिक्चर के सिचुएशन में ये गाना है आपके बिल्कुल लागू होथे, तो मोला ये गाना चाहिए। तो मैं कहा, "चलो, बढ़िया बात है।" ऐसे करके वो पिक्चर में गाना आ गे और पिक्चर राष्ट्रीय अवार्ड प्राप्त कर ली। तो ये उपलब्धि हो गई। ओखर बर आप ला सर हमर चैनल के माध्यम से जतका झन दर्शक मन देखत हे, ओखर सबके तरफ ले आप ला बहुत बहुत बधाई सर कि ऐसन फिल्म नेशनल अवार्डेड मिले जेमा आप मन के हिस्सा। बहुत बहुत धन्यवाद सर।